बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर 36 के। रतनपुर पटवारी हल्का नंबर 37 म पदस्थ पटवारी अमर दहायत ला एंटी करप्शन ब्यूरो टीम द्वारा रिश्वत लेत हुए रंगे हाथ पकड़े गए। रतनपुर निवासी नजरुद्दीन अंसारी ह अपन रजिस्ट्रीकृत 3 डिसमिल जमीन के ऋण पुस्तिका बनवाए बर विगत कई दिन ले पटवारी ऑफिस के चक्कर लगावत रहिस हे, जेमा पटवारी द्वारा 5000 रुपया के मांग करे गए रहिस हे। प्रार्थी द्वारा एकर शिकायत एंटी करप्शन ब्यूरो विभाग ला कर दी रहिस, जेमा पूर्व नियोजित योजना के तहत एंटी करप्शन ब्यूरो के टीम ह पटवारी ऑफिस के बाहिर म पहिली ले मौजूद रहिस। प्रार्थी नजरुद्दीन अंसारी द्वारा योजनाबद्ध तरीका ले पटवारी द्वारा मांगे गए 4000 पटवारी के हाथ म दिहिस, त ठीक ओही बेरा एंटी करप्शन ब्यूरो द्वारा पटवारी ला रिश्वत के रकम के साथ धर दबोचे गए। एक महीना पहले मैं जमीन का 3 डिसमिल रजिस्ट्री कराया हूँ। तो नक्शा का 2000 पर पहले ले लीस, नक्शा गलत है, दोबारा नक्शा बनाए, फिर 4500 ले लीस। अब रजिस्ट्री के बाद जमीन का जब ऋण पुस्तिका बनवाए तो फिर 5000 मांगा था। तो मैं एकदम पैसा, बार बार पैसा मांगे, मैं परेशान हो गया। तो हमको जाके एसीबी ऑफिस में एकर खिलाफ शिकायत करे।